एरे सारू भजन, एरे सारू ज। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदम्बा देवी की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। बोले भाई सब साधु संत की जय। आओ, सुसंगत नेमी घडाद सेवालाल। वाह भाई वाह। प्रेम जीवाणा बडादर। वाह भाई वाह। सुसंगत नेमी घडाद सेवालाल। प्रेम संगत बडोदर। आओ, सुसंगत नेमी घडाद सेवालाल। प्रेम जिवाळा बडाद, प्रेम जिवाळा ज। बडाद। सुसंगत नेमी घडाद। सुसंगत नेमी घडाद। आओ, मूळ प्रेम ई जीवनेरो पाया। वाह भाई वाह। एरे कनेती फुटत हृदया। आहा। आची वात सेन कळाद। सुसंगत नेमी घडाद। प्रेम जिवाळा बडो। आओ। ओ सेवालाल महाराज येन अरदास करेच, विनंती करेच, सुसंगत नेमी घडाद सेवालाल, प्रेम जिवाळा बडेद, प्रेम जिवाळा ज। बडेद। मुळा प्रेम ई जीवनेरो पाया। ओरे कनेती मळद माया। वाह भाई वाह, भाई वाह। आचे संतेरी संगत घडाद भाऊ, प्रेम जिवाळा बडोदर। संगत नेमी घडाद भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। आओ, सुसंगतेती जीवनेरो हित। आहा। नी तो वाटे पाहू बीजे कमु। वाह भाई, वाह भाई वाह, भाई वाह। ए भ्रमेरो पडदो हटाद। भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। संगत नेमी घडाद। भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। ए सुसंगतेमा जीवनेरो हित। वाह भाई वाह। नी तो वाटे बहु बीजे कमोत। बोल भाई बोल। ए भरमेरो पडदा तोडाद। भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। सुसंगत नेमी घडाद। भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। सुसंगत नेमी घडेद रे बाबालाल, प्रेम जिवाळा बडेद, प्रेम जिवाळा ज। बडेद। आज हमारो एक बापू के लागो, एके महाराजे सोबत तीन तीन महाराज, तीन तीन आज। अरे पण वोन संगत बी वस लाग, संगत बी वस ज। लाग। वोन संत के लागा, आपण तरले काय नवल, दुज्या तारणे हेच। धन्य। एकलेरो पेट भरेवाळो महाराज कोनी रेडूस। एकमेक साया करू, अवघे धरू सुपंथ, अवघे धरू जय। सुपंथ। आचे संतेरी संग घडाद। भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। सुसंगत नेमी घडाद। भाऊला, प्रेम जिवाळा बडोदर। प्रेम जिव्हाळा बडो द। सबरी प्रेम किदी, राम आयो, ओन मोक्षेरी जागा मळायो, असो अनंत प्रेम जडा द सेवालाल। प्रेम जिव्हाळा बडे द, प्रेम जिव्हाळा जय। बडे द। कारण केला भास्कर, वा। एक एक योनी कोटी कोटी फेरा। वा। आवची लागे मानवाचा वारा, मानवाचा जम। वारा। पछे मनक्या जीवने माताणी मरावे पण कीर्तिरूपी उरावे, कीर्तिरूपी ती उरे सारू काई करेच, काई जम। करेच। अशी कीर्ती जगेम चावछ रे मनक्या। वा वा। मरताणी जीव थोरे जावछ। बोल भाई बोल। अशी कीर्ती जगे माई। चावछ रे मनक्या, मरताणी जीव थोरे जावछ। अशी कीर्ती जगे माई, चावछ रे मनक्या, मरताणी जीव थोरे जावछ। हो, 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 अशी कीर्ती जगे माई। चावछ रे मनक्या, मरताणी जीव थोरे जावछ। अशी कीर्ती जगे माई, चावछ रे मनक्या, मरताणी कीर्ती रे जावछ। काम असो रेणु रे निस्वार्थेर। दुखे सुखे माई रेणु हाजर। ए बोल भाई बोल। ओरो जीवन सफल वे जा। चावछ रे मनक्या, मरताणी जीव थोरे जावछ। अशी कीर्ती जगे माई, चावछ रे मनक्या, मरताणी जीव थोरे जावछ। काम असो रेणु निस्वार्थेर। वा वा। सुखे दुखेर माई नेमी रेणु ज। ओरो जीवन सफल वे जावछ रे मनक्या। मरताणी लार रे जावछ, मरताणी लार रे जाव। रे जाव। अशी कीर्ती जगे माई चावछ। रे मनक्या, मरताणी जीव थोरे जावछ। अशी कीर्ती जगे माई, चावछ रे मनक्या, मरताणी कीर्ती रे जावछ। ओ, जीवनेरे माई आचो कर काम। मरताणी लार भिया रे जावछ नाम। पछ लोक खांदे पाव ठाव। चावछ रे मनक्या, मरताणी कीर्ती रे जावछ। ए वतन रे चावछ रे मनक्या, मरताणी कीर्ती रे जावछ। आओ, जीवनेम ज्ञानी देख आचो कर काम। मरताणी तारो लार रे नाम। बोल, बोल, बोल। दोनी त कीर्ती गावछ रे। मरताणी कीर्ती रे जावछ। अशी कीर्ती जगे माई, चावछ रे मनक्या, मरताणी कीर्ती रे जावछ। जीवने माताणी आचो कर काम। हा, हा। मर जाय बादे मी लोक लेव करे नाम, लेव करे जन। नाम। नाम लेचाय। भीमराव महाराज हेतो बापण दी तीन महाराज सोबतेर माई लेताणी सदा नेमी संघ घडातो तो संघ घडा जम। असो नाम रेचाय, असो नाम रे जम। कुयरोच सात हात काकडी न नऊ हात बीजा। एका फेकीम भिया काई छेनी मजा। बोल भाई बोल। येती जीवन बरबाद वे जावछ। रे मनक्या, मरताणी कीर्ती रे जावछ। अशी कीर्ती जगे माई, चावछ रे मनक्या, मरताणी हारा रे जावछ। ओ, सात हात काकडी न नऊ हात। माई काई छेनी मजा। बोल, बोल। ई नाम सासरी बुड जावछ। रे मरग्या, मरताणी लार रे जावछ। ए कीर्ती जगे माई, जावछ रे मरग्या, मरताणी कीर्ती रे जावछ। ओ दास चव्हाण ई भजनेम गारो। वा, वा, वा। जीवनेम आताणी बोल जोरे खरो। बोल भाई बोल। ओरो जीवन अमर वे जावछ। रे मरग्या, मरताणी कीर्ती रे जावछ। असे कीर्ती जगे माई, जावछ रे मरग्या, मरताणी कीर्ती रे जावछ। आओ, हो, हो, हो। करताणी केलाग, बोलावे तैसे चालावे, त्याचे वंदावे पाऊले, त्याचे वंदावे पाऊले। दास चव्हाण भजनेम गारो, जीवनेम आताणी बोलो जरा खरो, बोलो जरा खरो। ओरो जीवन सफल वे जावछ रे मनक्या, मरताणी कीर्ती वे जावछ, कीर्ती वे जाव। आओ, राजा धर्म लागो बोलेन रे। राजा धर्म लागो बोलेन। आओ, राजा धर्म लागो बोलेन। राजा धर्म बोलेन। आओ। देख केलागो। राजा धर्म विचार करताणी एक कृष्ण भगवानेन केलागो, कृष्ण भगवानेन केलागो। अरे 22,000 राजान कोंडेवाळो असो कुण वी, असो कुण ज? वो केरो कुण छ, केरो ज? कुण छ? राजा धर्म बोलेन। राजा धर्म बोलेन। आओ, मानल कृष्ण मारी मातेन। जरासंधेरी कैद खून राजा। राजा। देख केलागो, असो 22,000 राजेन कोंडेवाळो जरासंध ई केरो कुण छ, केरो ज? आणि कोंडेरो काई कारण, कोंडेरो काई ज? राजा धर्म कृष्ण भगवानेन पूछेन लागो, पूछेन ज। अरे मगध देशेरो राजा रे न। ओ बाण आयो जनमेन राजा। राजा धर्म। यांगड़ा जरासंध कुण छ, एर वळख करन लेर बादेर माई, पुन्हा पछ ब्राह्मणेरो रूप लेताणी, ओ मगध देशेन जायेर वाट झलच, वाट जना ऊ केलागो मगध देशेरो जो बृहदत्त नामेरो राजा छ केलागो, आणि ओरे पेट हाई बाळा जन्मेन आय, जन्मेन ज। आयो। जन्मेन आय, जन्मे ज। आयो। तू कुणसी याडीरो बाळा रे? बाबा। हा, गोविंद, ओ गोविंद रे। वा भाई वा। तू कुणसी याडीरो? बाळा रे, गोविंद, गोविंद रे। आओ, राजा मनेम विचार कर। आहा। आयु ए सोरे माई देख गो तू भगवान। ए बाबा। जो जरासंध छ, ई जन्मेन आयो, जन्मेन आयो। पण ऊ केरो जरासंध, केरो ज? राजा बृहदत्त नामेरो मगध देशेरो राजा र। आणि काशी राजारी दी छोरी आवळी जावळी, ओन स्वयंवरेर माई जिंकण लायो, जिंकण ज। धन दी धन दे गंजारे भी धन। संतती छेनी वो बृहदत्त राजान। वा भाई वा, भाई वा। घोर देख पडो रे। कुणसी ए स्वयंवरेर माई जिंकण लायर बाद लियायो आवळी जावळी नामेरी दी छोरी, छोरी जो काशी राजारी र, एकीर नाम सुलक्षणा आणि एकीर नाम गुणसुंदरी, एकीर नाम गुण दिनेती दिन बितन चलेगे। पण ओ राजान संतती छेनी, संतती ज। ओ टाइमेर माई राजान विचार पडगो की आपण के लागो धन दौलत माडी हवेली से काई छ, पण एक वात आपणे माई कमी, आपणे माई ज संतती छेनी, संतती ज। करताणी राजा दुखी आणि मनेर माई विचार करताणी एक दन वाट झलो, वाट ज। आज के लागो जाणू लाग, जाणू ज। जायरो, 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 चालो, चालो। आपण फरेन जायरो, अरे। जायरो, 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 चालो, चालो। जीवन भरेन जायरो रे। जायरो, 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 चालो, चालो। जीवन भरेन जायरो रे। आओ, बृहदत्त राजा विचार करेन। ए चलो दारू छावणी मा फरेन। ए वा भाई वा, भाई वा। आज फरेरो, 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 चालो, चालो। न फरेन जायरो रे। जायरो, जायरो, जायरो। चालो, चालो। वा, वा। जीवन भरेन जायरो रे। आओ। राजा मनेर माई दुखी आणि एक दन असो विचार कर लिदो की लागो, आपण आज जंगलेर वन फरेन जायरो, वन फरेन जायरो। फरारो चरावू देखावाले मा। वा भाई वा। एक ऋषीरी भेट वेगी ओन। वा वा। ऋषी बोलारो, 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 चालो, चालो। फरेन जायरो रे। जायरो, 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 चालो, चालो। जीवन भरेन जायरो रे। ई जंगलेर माई फररो पण फरतू फरतू। वा। एक ऋषीर भेट वेगी। हा, आणि ओ ऋषीरो नाम चंड कौशिक ऋषी र। वा। आणि ओ राजान देख लिदो, राजान देख लिदो। आणि बोलेन लागो, के लागो भा, राजेश्री के लागो, तारो चेहरा अतरा दुखी का छ, काई प्रश्न छ, मन केद, मन ज। केद। ओ टाइमेर माई ऋषी केरो, ऋषी ज। के लागो। राजा ऋषीन केरो, राजा ऋषीन ज। केरो ज। ए मानल राजेश्वरी मारी वातेन। वा, वा, वा। कुणसी वातेरो दुःख छ र तोन। बोल भाई बोल। ऋषी बोलारो, बोलारो, बोलारो। अरे भाई वा। जीवन फरेन जरूर। आओ, गणे धन रावे गे जवायान। पेट संतती छेनी ऋषी मन। ए वा भाई वा भाई वा। सुख वाटरो वाटरो वाटरो। चालू चालू। जीवन फरेन जरूर। हा, जायरो, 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 चालू चालू। ए मेरे भाई। जीवन फरेन जरूर। देख के लागो, खूप दन वेगेच के लागो वाया वेताणी। आणि संतती छेनी, संतती जम। येरे सारू दुःख, येरे सारू जम। पण आंबार झाडे हेट बेटे ते महाराज। आणि एक आंबारो पाको फळ पडते बरोबर ऋषी वटा लिदो। आणि ओ बृहदत्त नामे राजान के लागो बाप। हाई फळ ले जाताणी के लागो तारा असुरीन दे दा, असुरीन जम। एरे कंती तोन संतती वेजाय। हानू ऋषी रेताणी राजान के लागो, राजान जम। ए राजा यारो देख देख घरे। यादो यादो फळ ज्ञानी दिनो चिरण। वा भाई वा भाई वा। हा, बोलो बोले रो बोले रो। चालू चालू। जीवन फरेन जायरो, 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 चालू चालू। जीवन फरेन जायरो। आओ। घर आताणी जो आंबारो फळ वेतो जो आदो आदो चिरन दे नाखो। आणि चिरन दोई असुरीन देर बादेर माई दोई असुरी गर्भवती रेगी, गर्भवती जम। आणि 9 महिना 9 दन पूर्ण वेर बादेर माई बाळा जन्मेन आयो, बाळा जन्मेन। दोई प्रसूत वेगी पण कसो की एकांदी करवती ती चिरो चुराय बी ये जू आदो आदो बाळा दोईन जन्मेन आयो, जन्मेन जम। दुःख वेगो याडी रे मरेन रे। दुःख वेगो याडी रे मरेन रे। ए, दुःख वेगो याडी रे मरेन रे। दुःख वाटो याडी रे मरेन रे। आओ, घरे धणी बाळा जलमन। वा, वा, वा। काई बाळा दिनो भगवान दुःख। दुःख वाटो। ए, घरे धणी दी बाळा जलमन। वा, वा, वा। काई बाळा दिनो भगवान दुःख। दुःख। बाळा जन्मेन आवगे, पण आदे आदे दोई प्रसूती वेगी, आदे आदे बाळा जन्मो, आदे आदे बाळा जन्मो। जना याडीन दुःख वाटेन लागो, काही दन वेला वनवास भोगताणी के लागो, बाळा जन्मेन आयो भगवान, पण आदो आदो बाळा दिनो जन्मेन, आदो आदो बाळा जन्म। दोई जण विचार करेन। एक दिन बाळान ले जान। दुःख। आओ, दोई बाळान सोबते मलेन। आहा हा। एक दिन नगरे भर जान दुःख। दोई बाळान लेलदी आणि एक पलुत्याम टकडार माई गुंडाळताणी नगरेर भार ले जान फेक दिनी, फेक जम। आणि दुःख व्यक्त करताणी घरेन आवगी, घरेन जम। वेळ बितन जारी, वेळ बितन। अरे तेरा देख टाइम रे न। जरा छोरी आई भगवान दुःख। दुःख। आओ, जरा ना मेरी बाई देख यान। वाह भाई वाह। जोड नाकी दोई बाळेन दुःख। दुःख वेगो। आओ। रातेर टाइम र आणि ओ ठिकाणे परेन जरा नमेर एक राक्षसेर बाई चली आव, चली जम। आणि ओ बाळान देख लिदी, बाळान देख जम। उठाताणी दोई बाळान एके जाग जोड नाकी, एके जाग जोडे जम। बाळा रोयेन लागो, बाळा रोयेन जम। मालम वेगो माता पितान। अटे आवे आवाज सण दुःख। दुःख वेगो। आओ, मालम वेगो याडी बापेन। वा रे भाई वाह। अटे आवे आवाज सण दुःख। दुःख वेगो। आओ। ए बाळान जोडते बरोबर बाळा रोयेन लागो, बाळा रोयेन जम। जनाई मालम वेगो आणि आवाज सांभळताणी ओ गुणसुंदरी आणि सुलक्षणा आणि बृहदत्त नामे राजा, ए आवाज बाळारो सांभळन चले आव, चले जम। आन देखतो बाळा एके जाग जोडो जोडायो, रोयेन लागो, रोयेन जम। जरा केरी जरासंधेन। जरासंध नाम एरो रेन। दुःख वेगो। आओ जरा छोरी जोडी बाळेन। आहा। जरासंध नाम पाडन दुःख। दुःख वेगो। आओ। जना ऊ बाळान उठान दे नाकी आणि जरा के लाग, म येन जोड मेलू छू करताणी एरो नाम जरासंध पाडो, जरासंध जम। जरासंध पाडो, जरासंध जम। करताणी प्यारे भाइयो, ओ जरासंधेरो नाम, जरा छोरी जोडी करताणी जरासंधेरो नाम पडगो, जरासंधेरो नाम। हम वनवासी वेगी वीरणिया। हम वनवासी वेगी रे। हम वनवासी वीरणिया। हम वनवासी। पाच बेटा आणि पाच बेटी असो परिवार, पण बापून जातानी 365 दन एक वर्ष वेगो। आज कती कोनी देखारो, कती कोनी जा। ओर नामेती आज पै पामण जमा वेगे, पण ये अंगणेर माई बापू कोनी देखारो, बापू कोनी जा। करण भेने केरी छ, हम वनवासी वेगे। आओ, भेन केरी छ ओ मोदी वीरानी। वा भाई वा। सण तेवारेन हरे दीजो रे ध्यान। वा भाई वा भाई वा। गळो पकड़न रोवणी रे। आओ, वीरा देख दवाळी रोशन। वा, वा, वा। मत भूलेस लाडकी भेनेन। बोल भाई, बोल भाई, बोल। सविते पण धरा रे देवी राणिया। असो भाई भेनेरो असो प्रेम जिवाळा नातो कनेरो जिवाळा भाई भेनेरो भाई ज। जिवाळा भाई ज। देखो राजा गोपीचंद भेने सारू प्राण देनाको, प्राण ज। ओ द्रौपदार धर्मेर भेन मानी मुनाई, पण भरी सभार माई लाज बचाय लाज ज। लाज बचाय लाज ज। आसो मांगू माया तोन दान। जागा आसी दे देस बापून। आसी मांगणी मांगू माया तोन। आओ हो, आसी मांगणी मांगू माया तोन। आसी मांगणी मांगू माया तोन। आओ, देस हेवानी नारळेरो झाड। वा भाई वा भाई वा। लोक लाये नारळ तोड तोड। बोल भाई बोल भाई बोल। चरणेन तारे लगा दे। आसी मांगणी मांगू भाया। आओ, देस हेवानी बेलेरो न झाड। लोक लाये बेल तोड तोड। बोल, बोल, बोल। तारे चरणे मन घाले तो। आसी मांगणी मांगू भाया। करताणी परमेश्वरे सामू, सेवालाल जगतगुरु सामू विनंती करे छा। अशी योनी बणाय झाडेरो वन, लोक लाये नारळ तोड नारळ जम। करताणी तारे पायरीन लगालेस।